मांस खाए वाला बैक्टीरिया संक्रमण जवन 48 घंटा में जान ले सकता। जून 2024 ले जापान में स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम (STSS) के लगभग 1000 केस सब के रिपोर्ट मिलल बा। यह संक्रमण पर कोविड-19 के बाद सबसे ज्यादा ध्यान गयल बा। सेंटर फॉर डिजीज कंट्रोल एंड प्रिवेंशन (CDC) के अनुसार मांस खाए वाला बैक्टीरिया ग्रुप स्ट्रेप्टोकोकस गैस बैक्टीरिया हवे जे ज्यादातर गला में पावल जाले, आम तौर पर गला में खराश आ त्वचा के संक्रमण पैदा करेले। STSS तब होला जब गैस बैक्टीरिया शरीर के ओ इलाका में घुस जाला जहां बैक्टीरिया बहुत कम पावल जाला, जैसे कि गहिरा मांसपेशी आ खून। केकरा STSS होखे के खतरा बा? 65 साल से ऊपर के लोग जेकर हाल ही में सर्जरी भइल रहे, जेकरा चेचक दाद हाल ही में भइल बा, जेकरा डायबिटीज बा, आ खुला घाव, अनियमित रूप से शराब पिए वाला लोग। STSS के लक्षण का होला? एकर शुरुआत बुखार, ठंडा, दाना, मांसपेशी में दर्द, मतली अवुरी उल्टी से होखेला। आम तौर पर शुरू में ठीक हो जाला अवुरी, ओकरा बाद तीव्र बीमारी हो जाला जवना के चलते 24 से 48 घंटा में ब्लड प्रेशर कम हो जाला अवुरी, दिल के धड़कन बढ़ला के संगे अंग फेल हो जाला। STSS के इलाज कैसे कईल जाला? STSS के इलाज एंटीबायोटिक आ नस में तरल पदार्थ आ अंग के विफलता आ संक्रमित ऊतक के हटावे खातिर सर्जरी के अन्य इलाज के विकल्प सब से कईल जाला।